ये तो थारा घर आदमी हो रहा है, ये तो टांग ले। ले रखो, वजन है इसमें। तो फिर घर आ गया यार, नहीं बेइज्जती करवाओगी के मेरी? इसमें के बेइज्जती होती? तने एक बार न्यू कही थी, अक घरां बटवा ल्यां मैं, चाल। मन्ने एक बार भी ना नहीं करी, देख। फिर ना क्यों करेगा? मेरा लोग कोन्या? यार, तन्ने मैं दुखी देख नहीं सकता मैं। फिर इस चीज का तो बेरा है। सारी दुनिया एक कानी, तू एक कानी। तेरे में सांस आऊं ना। ओ, मार दी? मार दी नहीं। देख, घर आ गया, देख, टांग ली, नहीं क्या हो गया? बटेऊ बैग टांग्या। फूक मारण में तो सबसे आगे है, है ना? देख, क्यों रहा ना कर यार तू? फिर बैग ली चाल भी सको थे आप। उड़े ती लिया ने। फेंके जा है सारी हाणा बात, कदे कितनी फिकवा लो। न्यू तू चिंगरा कर दे, घर आ गया। चिंगर ना रही। आ जाओ। माँ। आ गई बेटा। ठीक सै। राम राम। प्रीति, राम राम तो खरी। मेरी बेटी मन्ने न्यू घाली थी के? दाबड़ दोली थी। अरे देखिए क्या हाल बना रखा है इसका। बस। जणू मोरी में पकड़ के खींच रखी है। के करूँ जी, मैं न्यू तो लेके आया हूँ। घर के उड़ा मेरा तो काम करना पड़े इसने। घर के देख कर राजी नहीं। कदे के मैं यही प्रीति न्यू कर दे, न्यू कर दे। मेरा देख देख कर जला है लहू। के बात है? तेरी माँ रांड ने इतना लखण ना सै? आ के थी या के बना दी? मन्ने मेरी बेटी पे पानी का गिलास भी ना ठुआया। तो कोई बात ना जी, खा पी के उल्टी है, फेर इसी हो जाएगी। अच्छा, या बात सै। मेरी बहू देख, झोटा बरगी बना रखी है मन्ने। अर इसी आई थी न्यू सक्कड़ बरगी, अर मेरी बेटी इसी गई थी अर इसी बनाई थी। के करे मम्मी जी, किमे तो इसको हुआ टेंशन होई रहे है, किमे आ रही बीमारी, और वो घर के काम बताओ नहीं इसने। मेरे इतनी भूंडी आग लाग है, बस पूछो ही ना। फिर वा लुगाइयां में भरती कोनी, अर के उसका बेटी कोनी? मम्मी जी, जो किमे हो गया ने, सो हो गया। ये पुरानी बातां छोड़ो ने, मैं तो उनका सारा सांग सलेमा छोड़्या, मैं तो आड़े रहूंगा इसकी गेल्यां ही। मनीता, ए मनीता, बाहर आ एक बार। बेटी, ये झोला तार दे। पहले ही माड़ी बतेरी सै, अरे किमे इस बोझ ने ले ही खड़ी सै। इसमें केले हैं जी, देखो फूट जाएंगी न्यू। कोई बात कोनी बेटा, फूट जाएंगे तो फूट जाएंगे, हम केले के भूखे भी कोनी। बेटी, अच्छा खाओगी, ठीक सै? ठीक है माँ। महीने भीतर नू दिखा दे, अब तू बाप की देहली पा रही है, और बाप की देहली पे बेटी नू रहा करन सै। भाभी नमस्ते। देखिए, मेरी बेटी का क्या हाल कर रखा है। क्या हो गया माँ? क्या हो गया? इतना न्यू कोनी बेरा, इसी घाली थी के मन्ने मेरी बेटी, मन्ने इसी घाली थी दाबड़ दोली जमा। अरे देख इसका हाल। तो आप तो बता तो दी मन्ने। मेरी बेटी राजकुमारी थी, अरे देख सुखा के पिंजर बांध रखा है इसका। माँ, तेरा ही धोखा लाग रहा है, कई दिन में देखी है ना, ज्यादा है। या शुरू तै इसी गलिया हड्डियां की है, बता। मनीता, माँ की आँख सै, और माँ की आँख कदे धोखा नहीं खाया करे, समझ तू। ना मम्मी जी, बीच में तो हो गई थी सही, तैयारी पकड़ी गई थी, पर वो बताण तो लाग रहा, ये काम धंधा नहीं सी तोड़ दी, घर के बताओ ने, मैं तो जी म्हारा घर घर सारा छोड़्या, मैं काम तो करना है, आड़े रह के कर लूंगा। चलो, अच्छी बात। और आप चप्पल चप्पल तो पहरे दे, न्यू गाने बाजे। मेरे तो ना हो गए ना, रुक्के मारे थी माँ, बेरा ना के बात होगी। अच्छा, थारे घर में कदर कोनी होगी मेरी बेटी की। अर तो एक बार नू बेरा पाट जाए ना घर में प्रीति आगी, सारा कुणबा आंगली पे नाचण लाग जा सै। जा बेटी, दूध पानी पी, और तेरी भाभी बनाओगी, तू पिए। आ जा माँ, तू भी तो। बेटी, मैं क्या आ जाऊं, करूंगी किमे? अरे चूल्हे में कितनी राख हो रही है, ठा के गेर के आऊंगी एक बार। जाओ। ठीक है माँ, चल। और विक्की कित सै? विक्की तो बेटा बाहर जा रहा सै, और आ जाएगा। इतना तू बैठक में बैठ जा। चल, ठीक है। ठीक सै बेटा। सीधे आड़े कमरा में आ गए, एक बार उड़े चले जाते। वो सो के आ रहा है, ऊपर बैठा है, मिल लेते। अच्छा, बटेऊ भी आ रहा है के? हाँ, छोरी भी आ रही है। तो मेरे तो जिक्रा ही कोनी करे माँ ने, नू तो जिक्रा होया था कि छोरी आ रही है। मैं चलो बढ़िया, आ गई, कम से कम थोड़े बहुत दिन घर ने घूम जा, बालक आ जा तो बढ़िया सुख शांति तो रहे। थोड़े बहुत दिन खातर कोनी आई वा। मतलब? घर छोड़ के आई है, मतलब के थी? घर छोड़ के आई है? हाँ, काम कोनी बण्या। बोला काम की कहवै है, नू कहवै है, ऊपर तै माँ ने सह दे राखी है। के कहवा आंदी है, मेरी बेटी सुखा दी, कद सी दारा सिंह थी। अरे इसी बात कोनी पाओगे यार, एक बात बता, बटेऊ गैल आ रहा है, फिर घर छोड़ के आओगा? किसी बावली बात करे जा तू। बटेऊ भी घरे छोड़ के आ रहा है। मैं कहा करती, या रोज रोज घर ना हो है ना, थोड़ा हाथ संभाल कर लियो, संभाल कर लियो। अर नू घर छोड़ी पार पड़ जाए के? अरे तो फिर ठीक सै, तो गरम क्यों हो रही है यार? तो गुस्सा क्यों हो रही है? कर लेंगे, सासू तो बात कर लेंगे, होगी होगी बहू, सासू हम 100 बार हो गए यार, समझा देंगे बिठा के। तो यार जब भी आई है, जब भी तेरे मेरे बीच में झगड़े करवाए हैं इसने, और तो कोई काम सै कोनी, मैं कोन जाती। पाट गया सिर अड़े, आगे टाके। पाट गया सिर, आगे टाके। उल्टी बात करेगी हरदम। देख राजी खुशी आओ 14 बर। पर रोज रूस रूस के नू घरां बैठा है, अच्छी बात कोनी। मैं भी इस घर की बहू हूँ, सासू मेरा भी है। अगर जब मैं ये काम करण लाग जाऊँ तो? के बात है, तेरे जी में है के घर नै जाणे की? घणी जबान चाल रही है चपर चपर। जबान भी मेरी ए चालै है। थारती तो किमे बात कह दे नै, तो ए सर के ऊपर बुड़के भरण भाजो हो। पागल लागूं मैं तन्नै बुड़के भरूं मैं? उल्टी बात ना करया कर। कर ले बात, मैं कर लूँगा बिठा के छोरी तै, कोई दिक्कत कोनी। थोड़े बहुत दिन घर नै रह जाएगी, न्यू हो जाया करे मन। फिर जाओ, मिल ल्यो उसतै, ऊपर बैठ्या हो। वो अच्छा कोन लाग्गै, नू सोचेंगी मिलण खातर वा रोक दी होगी, नाम फिर मेरा आ जाएगा। वैसे फिर के रोले वा कोनी करवांदी, रोले अपना आप ये दिमाग में जो गोबर भर रहे हैं, इनके कारण हुआ है। ये बताई किमे बात कोनी थी नू का, फिर अपना आप नू सोचेंगे, मेरे कारण कोनी आंदे। किसने कही भाई या बात? जब माँ देख लेगी ना आड़ै बैठ्या नै, तो तुरंत कह देगी, "तू आड़ै बैठ्या, या बन्नो तो किते भाजी थोड़ी जा है, बटेऊ तै मिल ले," वा खुद ही कह देगी। हाँ, तो इब ती तो माँ ने किमे कही कोनी, वो अपना आप तेरे दिमाग में आण लाग रही, तो तै कहण लाग रही है सारी बात। माँ नै बेरा कोनी नै, अक तू घर नै आ लिया। ना तन्नै सागी बेरा है। अच्छा, माँ नै कोनी बेरा, आंदे आए जिक्रा करे जब माँ नै मेरे तै कि छोरी आ रही है, फिर मैं पागल सूं? माँ नै कोनी बेरा। तो उसकी ओड़ तै तू ऊपर गया है, इब उसनै नू थोड़ी ना बेरा, तू सीधा आड़ै भीतर आ गया कमरा में। ठीक है भाई, ठीक है रे, गलती होगी मेरे पे, और कुछ? किम्मे कोनी, जा, किम्मे कोनी। मिल ले उसतै। वैसे दो घड़ी बैठना तो गई, जा मिल ले उसतै। यो काम सै, इन्हें तो ले जा अपणा नै, मैं लगाऊंगा के? आराम तै दर्द होवै है इनमें। अरे, एक तो पाँ बोतल ला रहा, ऊपर तै नू का दर्द होवै है। खुशकिस्मत है तू, तन्नै मेरे जैसा लोग मिल गया। ना आजकल ऐसा काम हो रहा है, चार उठती के मारे, चार बैठती के मारे। वो तो मन्नै बेरा है, 16 सोमवार के व्रत न्यू ए ना राखे मन्नै। ठीक है, न्यू भोला मना आधा तन्नै है। और क्या, तो मन्नै भोला ही मिल गया। सूधा माणस फंस गया तेरा। ठीक है। आप सूधे हो? क्यां तै? सूधे नै मैं सींग मारूं तेरे? सींग तो ना मारते, पर सूधे भी कोनी। अरे, आ जा रिश्तेदार है, उल्टी नाड़ फेर ली। भाई, नमस्ते। नमस्ते तो ठीक सै छोरी, थोड़ी बहुत शर्म कर ले, घर नै आ रही तेरे। के बात है रिश्तेदार, शर्म की कौन सी बात है इसमें? और इन बातां नै छोड़ दे, कित जा रहे थे? मेरा तो घेटुआ सूख लिया, तड़के पूछदा नै विक्की कित सै, विक्की कित सै। कित जावां थे जी, तमनै बेरा वो काम धंधा घर, इसके अलावा कित पहुंच सकां? बेरा ना, मैं पूछूं भी था, बोला बाहर जा रहा है, बाहर जा रहा है। भाई, थोड़ी सी तबीयत खराब थी और पैर भड़के थे, जब पैर दाब्बे था ये। अरे तो तबीयत खराब थी तो तेरी भाभी रही, उसनै कह देती, वा दाब देती, माँ रही कह देती, दवाई दुवा लेंदी। तो फिर के बात होगी रिश्तेदार, मेरे कौन सा हाथ छोटे हुए हैं? वा बात तो ठीक है काबिल, लेकिन नू ठीक कोनी है चीज। ये मेरे बराबर में बैठी रही है, शर्म कर ले थोड़ी बहुत। उन्हें कौन देखे, कौन बैठा, कौन नहीं। फिर क्या हो गया भाई? बहुत जबान चालै है छोरी तेरी तो। लो, मैं चली जाऊं, पाणी ले आऊं। चा चू बना ले जाके, जा। ठीक सै। आई तो नहीं होती, जी राजी हो जाएगा, आप फिर इसनै उल्टे सीधे बोलने लगे। उल्टा सीधा कोनी बोलता जी मैं। इब नू मैं आके बैठ गया, फिर उरे बैठ के तमनै बेरा कोनी, गांव वाले माँ देख लेगी, माँ बेटा टकरेगी, थोड़े रीति रिवाज अलग होवै हैं। कुछ ना है। और सुख शांति नै? सब मौज है एकदम बढ़िया। तम नू बताओ, के बात होगी घर में? घरां के बात हो गई थी? घर के हाथ में रागड़ चाले जा सारी हाण। काम ना कर दी, न्यू ना कर दी, और फिर इसती कहवै है, वा मेरे पे देखी ना जांदी, ना सुनी जांदी। सब बिठा के समझा देते तम। मन्नै कौन सा काम ना करे ये रिश्तेदार, सारे काम कर लिए, हाथ जोड़ लिए, मखा मान जाओ, न्यू थोड़ी यार है, काम तो वो करे है यार। तो मेरे को तो फोन कर देते, मैं आ जाता, माँ नै लियांदा, मौसी नै बिठा के ढंग तै समझा देते, कोई बात ए कोनी थी इतनी बड़ी तो। वो है ना, अड़ोसी पड़ोसी पे न्यू देखे नहीं, रोला माच रहा होगा। मैं तो छोड़ छाड़ के उड़ा, मखा काम तो करना है, उड़ै कर लूंगा। तो काम करना तो उड़ै की जगह उठै कर लेंदे, न्यू की बात दे बताओ, कम से कम बता तो देते। कोई बात ना, ठीक सै, ठीक चल रहा है मामला। पंचायत में इसका जी लगेगा तो ठीक सै, ना तो फिर चले जावांगे उल्टे। देख कर राजी कोनी ये। ना, ना जी, इसी कोई बात कोनी, घर है थारा, जाओ, कोई दिक्कत है कोनी है तो। वैसे भी फिर के बात होगी? के, ना, ना, पागल किसी बात करण लाग रहे हो? छोड़ रखिए तो। बता दियो, कदे बात बुला ना देओ कि 5-7 दिन डटिया यार। ना, यू काम भी कसूता है, हूँ तो ससुराड़ आळां का। जब देखण जाएंगे, जब तन्नू कहें, "जी, छोरा दारू दूरू तो नहीं पींदा है?" अरे, एक बार ससुराड़ में आ जा, रिश्तेदार, चलेगी थोड़ी मोटी, वो कसूता काम है। ठीक है, फर्ज होई, हम तो कदे छेड़ते नहीं, फिर पूछ ले, हाँ, छेड़ते तम भी कोनी, लेकिन फर्ज जरूरी है। कितना ना, कैंटीन वाली दाऊं धरी रहे, बेड में सूं सूं करे, मन्नै कौन सा बेरा कोन्या। चलो ठीक साहब, फिर भी न्यू करियो, 5-4 दिन अपना रह जाए, तो थोड़ा बहुत ठीक हो जाए माहौल तो बढ़िया, नहीं तो फिर न्यू करांगे, माँ नै लेकर मैं चाल पड़ूंगा, मैं समझा दूंगा मौसी नै। कौन है समझ में आओ उनके? के समझाना है? जब मन्नै ये समझा ली, मेरी ए ना मानदी, आपकी के मानेंगे फिर? कई बार खून की कोनी मान्या करे। हो रही मान लिया कर, हो जाए इसे भी। बहुत होए, हम देखी ये चीज बहुत। चलो। आ जाओ, जो नीचे चाय चूकी वहीं चलो। नीचे के आड़े ले आवांगे चाय ने। खेत में चलना है, चलो फिर उठे बनावांगे, उठे चूल्हा पे आते। हाँ, यो तो काम, चल सान खेत में आ जावांगे। सर में भयंकर दर्द हो रहा है। क्या हो गया? कुछ ना, सर में दर्द हो रहा है। तेरे भी सारी हाण किमे न किमे होया रहे है। मैं सुत्या उठ के आऊँ, न्यू कर ले, एक कप चा बना दे। हैं? मैं चा बनाऊंगी? घर मेरा है, मैं ना बनाऊं चा, और तू बना ले, अर एक कप मन्ने दे दिए। के बोलण लाग रही है, तने किमे शर्म से, सोधी है? अरे इस घर का जमाई हूँ मैं। मैं तेरे घर ने काम करया करती ने, तो यो घर मेरा है, तो काम करना पड़ेगा। अर भाभी की तो आड़े में जा रही है, झाड़ू पोछा कर लिया आवे इतने। यार कर ले यार, किमे तो शर्म रहे, क्यों मेरी बिरान माटी कर राखी है? ससुराड़ में आके जमाई काम करेगा, और म्हारा घर में तू काम भी करया करती, इस बात का तो मन्ने बेरा ही ना था। जब उड़े तू काम कर लेंदी, क्यां ने रोणे पीटणे हो, क्यों तू आड़े धोले ठाका और क्यों तेरे पाछे पाछे मन्ने आणा पड़ो? आ गई ने मैं। के बात है, भूल गया? अब तू म्हारे टुकड़े पे पड़न लाग रहा है। इस घर में दो ही नौकर सैं, एक मनीता और दूसरा तैं। तो यार न्यू कहण लाग रही है, झाड़ू पोछा कर ले, कोई बात, मन्ने तो एक कप चाय की तो कही थी। हाँ तो ठीक कहण लाग रही है, कौन सी गलत कही है? वा बाड़ा में जा रही है ना, तू इतना झाड़ू पोछा करेगा और चून उसणेगा, यानी क्या कि वो रोटी पो दे। मेरी बेटी इस घर में राणी बन के रहेगी, नौकरानी नहीं। नौकर सिर्फ दो। आई समझ में? अक कोनी आई? आ गई जी। हाँ तो जितना कहा जा ना उतना करया कर। माँ, झाड़ू ला दूँ? हाँ, झाड़ू लेके दे। सारा संगवा दियो जितना भी पड़या है। दोबारा बोलण का मौका मत दे दियो। अर या बात भेजे में बाड़ ले, ना बड़ी है तो अच्छी तरिया। के बात है, सुणना बंद हो गया? माँ। खड़्या खड़्या के देखे है? काढ़ ले झाड़ू। सारे घर में सफाई होणी चाहिए अच्छी तरिया। कदे ना कूणा में छोड़ दे डंगा। अर बेटी। हाँ माँ। जो तने खाणा हो, जो तने पीणा हो, एक बार और भी कहूँ हूँ, अर पहली आई जिद भी कही थी, चूरमा चुरवाणा हो तो इन तै चुरवाओगी, जूस बनवाणा हो तो इन तै बनवाओगी, ठीक है? ठीक है माँ, अर मन्ने बेरा है कि तू मन्ने तकलीफ में ना देख सके। हाँ बेटी, जितना कहा जा ना, इतनी बात पे गौर करया कर, फालतू नहीं। अर ना काम करे तो मन्ने बता दिए, आप खींच दूंगी, 1 मिनट में चूड़ी चढ़ा दूंगी। ठीक है माँ, मैं आराम कर लूँ। कर ले बेटी, कौन नाटै तन्ने आराम ने? और कोई नाटै तो मेरे तै बात कर। ना ना, तेरे होते के मन्ने नाट सके कोई। कर ले लाडो आराम। मौसम देख खराब होने कोई बात कोनी, ये तो चल ही रहा है मौसम तो इस टाल का। ठीक सै माँ। पीर में भी आके मेरी बेटी काम करेगी, इसने न्यू कोनी बेरा था अक दही का बड़ा ना कपास खा जाएगा। अनीता कह दे हमने। ये न्यू कहेंगे भूंडा कर दिया आड़े का। ये के करण लाग रहे हो जी? छोड़ो इसने। के करो हो यो? अरे मैं बड़ाई में तो जा रही थी, मैं अपना आप कर लेती। आपां के हाथ बटवाण लाग रहे हो। पर मन्ने थोड़ी ना कही है अक कोई मेरा हाथ बटवाओ, मैं अपना आप कर लूंगी काम, इतना तो सै कोनी। अर आप इस घर के जमाई हो। या बात आप तो मानो हो, पर और तो कोई ना मानता। अर यो काम करणा भी मजबूरी होगी मेरी, ना करूँ तो जी और के करूँ, मजबूरी है मेरी भी। और जो सुणना चाहो तो सुणो, या ना करया करती घरां कोई भी काम। कितनी सुणूं माँ बाप की, उनकी आँख्यां में आंसू देख्या करता मैं। तड़के उठते तो माड़ा किमे काम बता देंदे ना, सिर के ऊपर चढ़्या करती। मेरा पै ना होवै, यो काम भी मेरा पै ना होवै, झाड़ू पोछा, घर का काम तो कर सके लुगाई। क्या खातर ब्याह करे आदमी? ताकि माँ बाप ने सुख हो। इस तै सुख के मिला? मन्ने तो दुख ही दुख मिला। आरी बीमारी टेंशन में रहण लागे म्हारे घर के। जब जाकर मैं सब किमे छोड़ छाड़ के आड़ै आया हूँ। तो या तो न्यू कहती, मैं सारा घर का काम करया करती तो भी मेरी सासू मन्ने गाली गलौच, मन्ने टिकण ए कोनी दिया करती। मन्ने आड़ै आए पाछै सिर्फ न्यू बेरा है, मेरी मदद कर सको तो सिर्फ आप कर सको हो। मैं के मदद करूं? तन्ने तो बेरा है, यो थारा साला आग का भरया है यो कत्ती। के बेरा के तै के कहंदा कह जाएगा। अर मार के खूसड़े मन्ने तो घर तै काढ देगा। तो फिर के करां? मैं मर जाऊं फिर राजी हो आप? ना। कुआ झरा देख के उड़े डूब जाऊं, ना किते डाला देख के लटक जाऊंगा फिर मैं। मेरे धोरे तो बस आखिरी चारा यो ही बच रहा था। अर आड़े घरां इसने लेके न्यू आया था, ताकि आपने भी इसके लक्षणां का बेरा पटे। आज सिर्फ मन्ने न्यू कही थी कि एक कप चाय बना दे। इसने के करया, झाड़ू मार दे, पोछा मार दे, चाय बना ले, अर कुछ काम रह रहा वो भी तू ए कर दे। एक बार तो छो उठ्या था, पर के करूं उस छो का, मन्ने तो हार के नै यो काम करणा पड़या। जै मैं आड़े तै चल्या जांगा, होणा जाणा कुछ नहीं। अर जै किसे आगे मैं किमे कहूँ, तो मेरी तो कोई मान के ते राजी कोनी, ना मेरी मानने ने कोई तैयार। तो कोई मानने तो जब गा नै, जब या अपनी गलती बताओगी। अर इसकी गलती कौन बताओगा? म्हारे आगे तो या कुछ इसी बनती ए कोनी, कति शरीफ बनी रहवै है घर क्यां के आगे। अपनी गलती कोई नहीं बताया करता। वा ए तो फिर इब मैं तो के कर सकूँ हूँ? देखो, अब मैं तो बात कर सकूँ हूँ थारे साले तै, जब मानेगा तो इन्हें घरां भेज देंगे समझा बुझा के नै। आप कर सको, बहुत कुछ कर सको। जब ढूंढ बसाना चाहते हो तो किसे का, ना तो अपनी छोरी ने घरां बैठाने तैयार हो जाओ बेशक तै। मेरी तो आशिक नहीं, मेरे पर नहीं भुगत्या जागा, ना मेरे माँ बाप देखे जाएंगे मेरे पर। अच्छा ठीक है, हाथ मत जोड़ो, पर मन्ने तो बता दो, मन्ने करना के पड़ेगा? इस आले लक्षण आपने करने पड़ेंगे, काम करने ते टाल करनी पड़ेगी। ज्यूकर या कहे ना बात बात पे, मेरे पे न्यू नहीं हुआ, मेरे पे न्यू नहीं हुआ, मेरी धरण डिग्गी, मेरा न्यू हो गया, आप भी बढ़ा दो बहाने। यो कर दे जी काम इतना, बस फिर जो होगी ना देखी जाएगी उसके बाद तो। पर मैं आपका कहना मान तो लूंगी, और जो तड़के मेरा घर उजड़ गया तो? इस बात की जिम्मेदारी मेरी है, आपके जीवन पर इतनी भी आँच नहीं आओगी। फिर मैं ये सारे राज खोल के धर दूंगा। बस इतना मैं आपने न्यू कहूँ ताकि इसका अक्कल लाग जा, ढूंढ बसा का बसा रह जा, लोग आगे तमाशे ना बने इन रिश्ता के। ठीक है, मैं तेरा साथ देने खातर तैयार हूँ, लेकिन ये बात बस अपने बीच में रहनी चाहिए। और अगर जब कोई झगड़ा झुगड़ा कुछ ऐसा बढ़ता दिखे ना, उस टाइम पे भी साइलेंट रहिए, बीच में भांडा नहीं फोड़ना है। फिर कह तो कोई चाल चालां कोनी, और चालांगे तो उसने पूरी ही करांगे, समझ गया? और तू जा, मैं मारूँ पोछा। मार दूंगा। जा। ये वो मम्मी जी देखे ही खामखा न्यू कहेगी छोड़या। तू ऊपर जा। देख, प्योदे आला न्यू बोल्या, "आंटी, यो पेडा ले ले और या न्यू बन जाएगी और इसका बढ़िया बढ़िया फूल आएंगे, या उरे उरे पसरगी।" किते नहीं इसकी तो बेल सी बनी ने। बेरा। भाभी। कोमल। या गाड़ी क्यां तै बारणा आगे खड़ी कर राखी न्यू? पड़ोसियां की खड़ी है तो। अच्छा, न्यू बताओ, थाम न्यू क्यूकर अचानक? फोन ने कोई जिक्रा ने, कोई माजरा ने। भाभी। अचानक तै? के फोन करती, मेरी लड़ाई होगी घर में। लड़ाई होगी? हाँ भाभी, लड़ाई होगी। के बात, तू देख कर राजी ना होई मन्ने? राजी होया करे माँ और बाप, वे तेरे इस दुनिया में सै कोनी, और ना तेरा भाई। बता, ठा के उड़ै तै चाल आई, थोड़ी बहुत भी शर्म ना आई के तन्ने? भाभी, बेशक चाहे मेरे माँ बाप ना जिंदा हो, चाहे मेरा भाई भी ना जिंदा हो, छोरी पीहर में जमीन क्यां खातर छोड़या करे कि उसका सारी जिंदगी आणा जाणा बण्या रहवै। ठीक सै, अगर तन्ने मेरी पैड़ ना अच्छी लागदी तो मैं चली जाऊँ, मेरी जमीन दे दे मन्ने। ओहो, किसी बात करण लाग रही है ननद। मेरा तो यो खोपरा आज इतना सटक गया, मन्ने कुछ न्यू नहीं बेरा इस मुंह में तै के काढण लाग रही सूं और के बोलण लाग रही सूं सच्ची। और ठीक सो ने? मैं तो ठीक सूं, फिर इसी के बात होगी जो तू ताती हो रही सै? के बात होती ननद, तन्ने बेरा ए सै, वा छोरी भी घर ने बैठी तेरी भतीजी। प्रीति? हाँ। क्यों, उड़े के पटमेली पड़गी? पटमेली के पड़ा थी, सासू रांडी सी जल्लाद सै। छोरी का सुखा के पिंजर बांध रख्या सै, थमने तो बेरा ही था। थारा बरगी थी थारी तो भतीजी, मोटी ताजी, गिलोट सी। अरे वे देख लेगी ना तो पिछाण में भी कोनी आवे, जणा तो काग उड़ाणी सै, इसा हाल कर रख्या सै। बस वाए टेंशन खाई जा सै मन्ने तो ननद। के करूं? बुझे ना इस बारे में तो। अगर ससुराल ढंग का मिल जाए ना तो बहुत अच्छी बात है ना। मेरे की तरियां छोरी देख ले कती सूख जाएगी। और मैं तो के सूखूं थी, मेरे तो बीमारी में फुला दिया। हाँ, फिर थम बताओ, थम ही क्यूकर आए? थारा नणदोई है ना, पी के लड़ाई करे था और उसने मेरा मार दिए। मन्ने उससे कही भी, हाथ ना ठाओ मेरे ऊपर, फिर भी ना मान्या अगला, तो फिर के करूं? अपना घरे दिखे सै बाद में छोरी ने तो। तेरी कोमल ठीक सै, वो कह्या करे छोरियां ने तो के पीर और के सासरा। आ जा, चाय पानी बनाऊंगी और पी ली आज। मनीता, ये बदतमीज के काम। कोनी के थोड़ी बहुत शर्म है? अक तार के खा ली। मैंने क्या कर दिया? देखिए, आड़े तो रोटी बना, आड़े घिटण लाग रही। नू है, इस घर में ब्याही आ रही हूँ, मेरा जी करेगा उड़े बैठ के खाऊंगी, और जी करेगा जब काम करूंगी। जिबे घर में बरकत कोनी, ओड़े खाणा, ओड़े बनाणा, बेशरम के काम है। फिर तू बना लिया करे। क्यों बना बरकत हो जा तू। तू घणी है बरकत इतराण तो तू पहले। माथा क्यों मारे है? टूक खा लेण देगी? टूक पाछे खाइए, तेरी बुआ आ रही है, चा की घूंट बना दे। तो क्या सरा बना ले ना, प्रीति नै कह दे वा बना लेगी। दोबारा बोली, मैंने सुनी कोनी। यो गैस रा, प्रीति ने कह दे, कै तो वा बना लेगी और ना तू बना ले। तू मैं के लागूं तेरी? के लागे? सासू। हाँ तो? तो सासू जी बोलो ना, तू तड़ाका ता के मतलब? दांत पाड़ने की जरूरत कोनी, गुद्दी बादशाह होगा रे, पर गैस में मुंह चल जाएगा। एक बात बता दूं, भगवान ने हाथ मेरे ते दे रखे हैं। दूसरी बात या, जै कोई धक्का लग गया तो मन्ने सुनी है, बुढ़ापा में हड्डी टूटी होड़ी जुड़या ना करती। तो मेरे कानी तो सोचिए भी मत, समझ गी? तेरे की ढाली चाउमीन बर्गर ना खा रखे, देसी घी का हलवा खा रखे तेरी बुआ ने, और निकड़ू पी रख्या दूध। ठीक सै, सोच समझ के हाथ करिए मेरे कानी। फिर किस काम का? बैठे बैठे गचड़ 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 खाई जा है। काम भी कर लिया कर, देही घाल लगा लिया कर। टेम सिर मन्ने घणा ए काम करया था, थारे की ढाली ये मुंह पोतने रिए ना सीखे मन्ने। हाथ तै सानी काट्या करते, सिर पर पानी ल्याया करते, हाथ तै पीस्या करते। अरे आजकल आलियां ने, आजकल आली तो बटन दाबे है, काम तैयारी हो जाए है। हो जाए है ना? के तो नॉलेज गैस तै। या हमारी किस्मत है। थारी किस्मत में कुत्ते मूते हैं, किस्मत है बोले हमारी सै। कुत्ते तो थारी किस्मत पर मूत रहे हैं। जब्बे तो कदे कौन सी छोरी आगी बैठ जा, कदे कौन सी बैठ जा। म्हारे घर ने तो कोन बैठी कोई। वो मेरी बेटी है, और जब एक भी लफ्ज काढ़्या तो भूल जाऊंगी मैं, अक तू बहू है। और बोल बाली, चाय की घूंट बना दे। इसा है सासू माँ, तेरा जी करे तो बना ली, और ना मेरे ऊपर ध्यान कोनी करती। चल हट ना। आ जाण दे छोरा ने, जब तेरे भी हाड नहीं तुड़वाए ना, तो मेरा भी नाम अनीता नहीं। एक काम कर, मत कोई मेरा हाथ पर उठा ले। तेरा जितना जी करे ना, उतना सिखाइए, और फिर देख लेंगे। मैं मार दूंगी सच्चा में। घणी ना तिलमिलावे, बुढ़ापा में। खोपड़ी तोड़ दूंगी मैं। ये हाथ ने थोड़ा काबू कर ले। अरे बुढ़ापा में खामखा ने क्यों इतना गुस्सा ठाओ है? आ जाएगा हार्ट अटैक, हो जाएगा फेल। तू तेरा ध्यान रख, फफर है। देख, मैं इनको इसका मैं मार दूंगी, अरे या बरनाट कर दी जाएगी नहीं ना। मेरी तलाकण कोनी गई। किमे बात भी होगी माई, बोलेगी, सुन कर का बैठेगी जब माई। के बोलूं भाई, इसी सी बोल के गई है, धक्का ते मार दिया, आंगली मरोड़ दी। अर कोड़ा कैसा भुंडा सिर लाग्या था कि नू बच बैठ गई, मुश्किल तो उठी सूं मैं। अरे कौन बोलगी, कौन थी, पकड़ के गुद्दी दो मारे रे। अरे तेरी बन्नो, तेरी बुआ आई थी, चा के घूंट की कही थी, अक बना दे अर प्या दे, कदे तेरी छोरी आवे है, कदे तेरी नणंद आवे है, थारे तो घर में बोल्या ऊत खाता खिंड रहा सै। हर और भी के के बोली थी वा, पकड़वा दूंगी, थाना में रिपोर्ट करवा दूंगी थारी, थारे के वो कर दूंगी जो खान कुत्ते खीर है। माँ, किसी बात करण लाग रही तू? अरे, तने अपनी माँ पे विश्वास कोनी? मैं के बोलण लाग रही, तने मेरी आंख्यां में आंसू कोन दिखते के? भरल भरल आंसू आवे, एक दो तो रो ली मैं। तो माँ, बात तो तेरा आगे चुसका है कोनी, ये तो बहुत बड़ी बड़ी बात सै। तन्ने के बेरा बेटा, अक वा मेरा आगे चुसकदी कोनी। तू एक दिन खड़्या होके सुन, जब तन्ने बेरा पटेगा, अक वा तेरी माँ के स्यामी के के बोल बोलण लाग रही सै। पहलड़ी मनीता ना रह रही बेटा। तो तू पकड़ के उसको धर कोन सके थी के दो? अरे बेटा, तड़का लोग के कहेंगे, अक माँ रांड ने अपने बेटे का घर उजाड़ दिया। बेटा, मैं कोनी बोलना चाहूँ। अच्छा, लोग ये सुनेंगे, तमाशे देखेंगे, वा बोलण लाग रही, फिर किमे कोन कहेंगे? किमे भी, मैं चुप रह लूंगी, मैं पिट लूंगी, फिर मैं मेरा सिर उलाहना कोनी लूं बेटा। अरे भाई, बात से मेरी के गलती सै, या तेरी बाण उरे बैठी है, तो और तेरी बुआ उरे आगी तो। अरे मन्ने तो देख के राजी थी ए कोनी वा। कोई ना माँ, मैं इब गया कमरा में, देख, इब उन्हें राजी करूंगा, देवल उत्थे उसके मैं बनाऊंगा उन्हें ठीक। ना ना बेटा, किसी बात करण लाग रहा है। अरे उल्थे मारे तो के लुगाई सुधरया करे, के कहेंगे? माँ ने सिखा दिया बेटा, हर दड़ दड़ बहू धर दी। अरे तेरे तो सुनावे, तेरे धक्के मारे वे कोई नहीं है। बेटा, कोई बात या आंगली मोड़ राखी। कोई दिक्कत कोनी है, तो मैं गरम पट्टी बांध लूंगी, हो जाएगी ठीक है। विक्की, बेटा विक्की। के है? हैं? आओ देखण तो आओ, क्यां खातर मारण लाग रहा है, के कर दिया मन्ने? अच्छा, ये पूछे भी के कर दिया है? कसर भी छोड़ राखी क्याहें की? किमे बात भी होई होगी। बात भी होई, या कमी रह रही थी बस। हैं? सासू पै हाथ उठाण लाग जाओ। शर्म तो आंदी कोनी थोड़ी बहुत है? मैं तो बूझी है, तन्ने ठा है कि ना? के बूझूं तेरे ते? के बूझूं फिर? तू बताओगी? हाँ, मन्ने नू पकड़े, उसकी नू आंगली मोड़ी, नू करके नू उसती नू दीवार के सहारा लगाया। अच्छा, तेरी माँ ने जो कह दिया वो सारी सच्चाई है, और जो मैं किमे कहूँ वो सब झूठ है। मन्ने जब इसा किमे करया ही कोनी, थप्पड़ मार दियो और वा रह जावे नू की नू। तो वा पागल है के? वो मन्ने ना बेरा, वा पागल है कि स्याणी है। हाँ, तो उसका बेरा कोनी मन्ने, पर तेरा बेरा पाट गया, तू हो ली पागल। नू ना होगी बात करे, के बेरा पाट गया तन्ने? क्यूकर पागल हो ली? किसके कुर्ते पाड़ दिए मन्ने? नू तो बता दे। तो मन्ने इस बात का जवाब दे दे, माँ के ऊपर हाथ ठाण की, माँ की आंगली मोड़न की, धक्का मारने की के जरूरत थी? मैं पागल हूँ के? हाँ, तो या ए कहूँ हूँ, पागल है तू। इस गांव राम ने के दिखाणा चाहो, के साबित करणा चाहो है? मन्ने इसा कुछ कोनी करया, ठीक है? किसी चीज के ऊपर भरोसा सै थमने? जो तेरी बेबे कह दे, जो तेरी माँ कह दे, वो तो सब ठीक है, और बाकी मैं किमे कह दूँ, वो सब झूठ है। आंख्यां तै देख्या होड़ा भी कदे कदे झूठ हो जाया करे है। अच्छा, ये पागल सैं दोनों फिर, हैं? तै अकेली सच्ची, ये झूठे सारे। या चीज तेरी बेबे जिस दिन घर में पां टेक्या था ना, मन्ने उसे दिन कह दिया था कि फेर ड्रामे होंगे। मन्ने बेरा था, मन्ने उस दिन समझाई भी थी तै कि ड्रामे होवे कोनी, ड्रामे तू करेगी, अर वे करण लागी फिर। मन्ने इसा कुछ ना करया है, समझ गया? तन्ने तो दिखे कोनी, तू इसा है जब घर के फैसले लेणिया है, ओ तेरा जीजा, ठीक है, सोकी तै, ओ झाड़ू पोछा करवावे और किमे करवावे, जब तो तेरी माँ ने कुछ नहीं कह सकदा, हैं? ना तो तेरी बेबे ने किमे कह सकदा। अब मन्ने के कह दिया? मैं रोटी खाण लाग रही थी, मन्ने सिर्फ ये कहा था कि माँ चा तू भी बना सके है, ना उसने कह दे। अरे तो उठ के बना देती फिर, राड तै बाट भली, जरूरी है कि नाटनी? रोटी खाण लाग रही थी मैं, रोटी भी ना खाऊं के? तो बाद में खा लेंदी। अच्छा, 3 बज गए घर के काम करते करते, टूक ना खाऊं मैं? 3 बज गए। नौकरानी सूं मैं इस घर की। एहसान कर दिया ना म्हारे ऊपर। एहसान मेरे ऊपर भी किसी ने ना करया। तो काम तो सुने, उरे नै सुन ले। इसने ना दिखाऊंगा मैं। न्यू कहूँ, अच्छा। मैं न्यू कहूँ, चुप हो जा, एड़े बीच के गिट्टे मार दूंगा, समझ गई रे? जे एक दरखास्त कटवा दी ने, तो सारे जने भीतर पाओगे। ना, ना, बढ़िया, बढ़िया, ये लखणां कमी रह रही थी। ये पड़ोसी करके गए ना, वे कांड कर दो तम भी। आ जाओ अपने आली पे, दिखा दो औकात अपनी। थम अपने आप करवाओगे, कोई कोनी कटवा के राजी, ठीक है? मैं न्यू कहूँ, तू चुप हो जा, एड़े की एड़े बस। मैं चुप कोनी हूँ। आज जो तन्ने मेरे ऊपर हाथ ठाया है ना, और वो भी इसने ना दिखाण वाली ना मेरे तै। वाह बेटे, आज न्यू बेरा पाट्या, मन्ने दूध प्या राख्या है। के बात? हार गई गेम में? तन्ने के लगे था? खसम मेरा है। अच्छा। बेटा मेरा है। और मन्ने गोद खिला राख्या है। मेरे संस्कार हैं उसमें। शायद तू भी भूल गई। जीतण खातर दो कदम अगर कोई पीछे हटा है ना, इसका मतलब यो कोनी कि वो हार गया। बेरा तो अपना आप पाट जाएगा, तन्ने भी अर तेरा बेटा ने भी। तेरे वर्गी घणी ए देखी है, बाड़ में बथुआ। तेरी माँ तो सही सी, वा तो मन्ने देख के कती ए राजी कोन्या के मैं कुकर घर नै आगी। और वा छोरी, वा छोरी क्यां खातर बिठा राखी है घर नै? उसके सासरे में कौन कोन्या? सासू कोन्या, सुसरा कोन्या, नणद कोनी, के कोनी, न्यू तो बता दे मन्ने एक बार। इस बुद्धि पे थोड़ा सा जोर दे बेटा। मनीता की तन्ने एक नी सुनी, वा झोला ठा के भजा दी तन्ने आड़े तै घर तै। थोड़ा सोच समझ के फैसले लिए जाया करें, तकाजे में कोई वो ना होया करदा। बता वा कड़े जावेगी? पीहर में कोई ठिकाणा होया करे के बहू बेटियां के रहण का? अर मैं तो मजबूरी में आ री सूं। तेरा फूफा काल नै भी मेरे लेण आ गया तो मन्ने तो जाणा पड़ेगा। न्यू तो सै कोनी के मैं सारी उम्र आड़े बैठी रहूंगी। पर सोचो तो हाथ कोनी नै, बस उस टाइम तो गरम बुद्धि सै, कर द्यो जो करणा सै नास, वो करे दिया। शर्म तो इसनै आणी चाहिए बूढ़ी ढांड नै, या के करण लाग री सै, के नी करण लाग री। पर भाई, इस टाइम तो मैं बोलदी होई भुंडी लागदी होंगी तन्ने, पर बात तो तेरी सारी हक की कहण लाग री सूं। तो बुआ, फिर किमे बात थी तो तै मन्ने बता देती। तो मेरे तो बताण का मौका ही ना दिया, मैं तो तेरे ताऊ कान जा रही थी। मन्ने के बेरा मेरे पीछे तो यो नाश कर देंगे। एक आधी बार बूझ भी लिया करो, बड्डे छोटे तै के फैसले लेणे, के ना लेणे। इस घर की बेटी सूं मैं भी, पर मैं न्यू कोन्या के सारी हाण झोले ठा के आड़ै आई सूं। अरे तो उसने भी तो सोचनी चाहिए या बात बुआ। छपर छपर तेरी जेल करवा दूंगी, थाना में खड़ी हो जाऊंगी, यो है और वो है। बेरा नी के के भोंके थी कुत्ते की ढाल। ठीक सै वा तो भोंक ली, बाळक सै वा भी, किमे न्यू कोन्या के बूढ़ी ढांड होगी। एक आधी बार बाळकां की सुणनी भी चाहिए, पर ना, क्यां नै सुणो तम ए। बढ़िया है बेटा, जब तलाक हो जाएंगे ना तो बैठा रहिए, फिर मैं देखूंगी किसके सहारे तू बाळकां नै पाल लेगा। भाई, ठंडी बुद्धि तै सोच, समझ में आई बात? एक दिन का साथ ना होता, जिंदगी भर का साथ सै। तेरी माँ का के सै, काल मरी परसों दूसरा दिन, तन्नै कौन बसाण आ जाएगा? मैं आ जाऊंगी या छोरी आ जाएगी? कोई कोनी आवै। सोच लिए भाई, के करना और के ना करना तन्नै। ओए, खड़ी हो। के हो रहा है? के हो रहा है? या बात भी मैं बताऊंगा के हो रहा है। तो और कौन बतावेगा? मनीता कित है? मन्नै के बेरा? अरे किस किस का ढूंढ उजड़वाओगी, किस किस का नाश करेगी? तो किमे तो बस लो, बस लो। मैं न्यू कहूँ हाथ मत उठा मेरे ऊपर है। ना तो। ओ, बटेऊ है ना तो बटेऊ की राह रो। मेरी छोरी को मारण की किसने कही? तो मन्नै भी बतेरी शर्म कर ली है, सासू मम्मी जी कह के। अरे टट्टू के हो तमने, क्या है ज्ञान ना और ना, बध गए, अक्कल है धर्म थोड़ी मोटी। नीचे आवाज तै बात करे। मैं तो न्यूए बोलूंगा। कोनी बोलेगा। ना तो के करेगी? न्यू कर, तेरा पास पकड़ जा। मैं तो पकड़ जाऊंगा। और अपनी इस टूम नै ना सर पद्धर करना आज। या टूम उरे रहेगी। आड़े रहेगी, इसने मैं लेके भी कोन जाऊं। तलाक के कागज तेरे घर पहुंच जाएंगे, सुन गई? तलाक के कागज? हाँ। तू पहुंचाओगी? अरे खुड नहीं बचण दूंगी, सारे खुड नहीं बिकवा दिए ना तो मेरा नाम भी अनीता नहीं। एक तो धक्के मत मारे, और रोळा मत, आगी समझ में? और मैं भी बताऊंगा खुड किसके बिकेंगे और माणस किसके बिकेंगे। तू चलदा बण उरे तै। चलदा बण आड़े तै। बता दी। और याद रखी। ठीक कटी रांद। सही हो गया बेटी। छम्मा। भाभी, तन्नै यो ठीक ना करया। हेलो, नीची आवाज में बात कर ले। 2 दिन की मेहमान आ रही है तो मेहमान बन के रो, चौधर के फार्म मत भरे। अगर मैं 2 दिन की मेहमान हूँ ने, तो या भी 2 दिन की मेहमान इस घर में। या इस घर की बेटी है, समझ गई? और तू भूल गई, म्हारे घर का मैटर है यो, और तेरे पर ना झिल रहा ना, तो ठा अपना बोरिया बिस्तर और पास पकड़ जा। ठीक सै भाभी, मैं तो इस घर तै चली जाऊंगी, मुड़ के नहीं देखूंगी इस घर कानी, थूकूं मैं इस देहली पे, गूठे दे दे रोवेगी तू। बद्दुआ तो मैं तन्नै के दूं, मेरे भाई का घर था यो। अगर आज मेरा भाई जिंदा होता ना, तो मन्नै ये दिन ना देखने पड़ते। शर्म आनी चाहिए। आ रही है मन्नै शर्म, पास पकड़ जा। शर्म आनी चाहिए। बेटी प्रीति, एक काम कर, मन्नै तो ये गंद साफ करते करते, करते करते इतनी आ रही है, आज तो बढ़िया सा बना ले। हैं? है कोनी? मजा तो खावांगी माँ बेटी। और मैं हलुआ, मेरे तै ना बने, बना ले। क्यों? क्यों के? क्यां तै ना बने? जो काम मैं करूँ और तो मैं मेरे सासरे में रह जाऊँ। अरे प्रीति, के बोलण लाग रही है? सही कहूँ हूँ, गलत ना कह रही। ए, तेरी खातर है, उस बहू तै सुणाई गई, जिसने मेरे ती पाणी का गिलास भी ना ठाण दिया। मेरी खातर? हाँ, तेरी खातर। तेरे स्वार्थ में सुणाई है तन्नै। प्रीति, चुप है। मैं तो चुप ही हूँ। दो दिन और मारती उसके, यो काम पहले कर देती तो यो दिन ए कोन देखना पड़ता। और डूब के तो हमने मर जाना चाहिए जो इसी माँ सै म्हारे। बेटा, इसकी नहीं, सासू इसकी बहुत लेक थी, फिर कमी अपनी छोरी में थी। अरे माँ, इसमें कमी क्यों थी? तेरे में कमी सै, तेरी क्यों ना बताती? ये सारे लक्षण मेरे धोरै आ लिए, ले देख, इब न्यू ना कहिए मैं कोनी हूँ। देख ले एक बार, ले देख, देख ढंग तै देख, के कह्या करै बटेऊ नै, न्यूए बोल्या करै के? 2-4 हजार रुपये दे के नौकर राख लेंदी, इतनी जरूरत थी तो। प्रीति, बैग ठा ले और गोली गेड़ हो जाए इस घर तै। अरे माँ, प्रीति नै क्यों कहण लाग रही है? तो खुद मजाक ले ना, प्रीति, प्रीति के पीछे पड़ रही। प्रीति बैग ठा ले, गोली गेड़ हो ले, खुद के भीतर कोन देख रही, के करण लाग रही है? मेरे भी कान भरे हैं, मेरे तै बिठा के समझाया है, मेरी आंगली तोड़ दी, मेरे थप्पड़ मार दिए, चोचले करे दुनिया तै न्यारे तन्नै। ठीक। एक भी लखण सै सासू वाला तेरे में। प्रीति, ठा के बैग और अपना सासरा की राही देख ले। और इस देहली पे भूल के भी मत आ जा। ना आऊं मैं, तेरे चक्कर में अपना घर थोड़ी उजाड़ूंगी। बताऊं के? ऐसा मारूंगा तेरे मुंह पर, जाके लागेगी दीवार में। जबान ए बहुत चाले चपर चपर इसकी। उस बैग में गाबे घाल ले और बटेऊ कित सै उन्नै बुला ले। मैं अपना बात कर लूंगा, मैं चाल के छोड़ के आऊंगा, तेरी सासू तै बात करके आऊंगा ढंग से। ठीक सै भाई। ठीक सै भाई। सिरमट सी छिपकली बरगा मुंह की, शर्म कोनी आवे थोड़ी बहुत? बेटा, ना तो मैं अच्छी माँ बन पाई और ना अच्छी सासू। हाथ जुड़वा ले और मनीता धोरै मन्नै ले जा, मैं लेके आऊंगी मनीता नै, माफी मांग। माँ, ना तो मैं किते लेके जांदा, ना मैं किमे कहंदा। मनीता तै फोन कर ले, बात कर ले, अगली कहवे तो चल जिए, गलती मेरे पे भी हो रही है, तेरे कारण वो भी, मन्ने भी उसके बेफालतू में थप्पड़ मार दिया उस दिन। तो मैं माफी मांगूंगी भाई, मेरी गलती मैं सुधारूंगी, आगे इसी गलती कदे ना होने दूं। माँ, इसी तो गलती जिंदगी में कदे किसे पे नहीं होनी चाहिए जिसी तन्ने कर राखी है। ये तो भला हो भगवान का जो बुआ नै आके घर बसवा दिया हो, नहीं तो इसी तिसी होगी जिंदगी की सारा की। चाल इब आके नोक बात कर ले उसते।